नमस्कार गुड मॉर्निंग ब्रेकफास्ट ओडिशा को माने भिजा भिजा सकाळे रे गुडी कोची वेरी गुड मॉर्निंग एंड नमस्कार मु केपी करछु वेलकम ब्रेकफास्ट ओडिशा को डेफिनेटली मो हातर गोटे कविता अछि तो कविता रो आज रो कार्यक्रम को आरंभ करबी कविता सुंदर कविताटी मुझे इच्छार एक नई मुझे इच्छार एक नई मोर कल्पना दुई कूल भरा अधीर विरह जल आशा निराशार स्रोत होई नीति नीति जाए बही मुझे इच्छार एक नई मो शोषर अंतिम नाही लक्षे श्रावणर मेघ जेते केबे पारे ना भिजाई मते तेणु निदा घर गीत गाई नीरवरे जलुथाई मुझे इच्छार एक नई मो प्रेमर दिगंत नाही मुझे साथीहीन कपतिर मध्य निशिथरे लुहधार तेणु अभिशप्त जीवनर बंचिबार माने नाही मुझे इच्छार एक नई मो स्वप्नर सीमांत नाही शेष प्रतीक्षार सोपान रे मुझे दुई ओठ समीपरे एमिति एक मु अवशोष गोपन गली रही मुझे इच्छार एक नई निहाती भाव सुंदर कविताटी मु पढ़िली एंड तमे भलो पढिलो कि नै सेटा जे रे लिखिछन तांगो हम पचारियो डेफिनेटली आज आम सहित अच्छा सुदूर कुजंगरे रुहंती एवं कुजंगरु आसी सकाल सकाल आम पाखरे पहुंचछंती से अंचल रे निश्चित भाव में बहु फेमस एवं तांको कविता को पढ़िबा पई सारा ओडिसा रे कवि मानक मध्यरे सारा ओडिसा रे साहित्य को भल पाउतबा व्यक्ति मानक मध्यरे गोटे इच्छा सबु बेले जागृत होई थाए कोहा जाय के तांको कविता टिके अलगा धरणर सेथि टिके साहित्य कथा अछि टिके प्रेम कथा अछि और टिके सांसारिक कथा मध्य अछि एवं टिके विद्रोहर कथा मध्य अछि ए सब कथा काहे कि रुहे तांको कविता रे आसनु तांको स्वागत करबा एवं तांको ठारू पचारि बुझिबा एवं आपण माने मध्य सीधा सळक तांको सहित कथा ही परिबे आज आम सहित अछंती अनेक पुरस्कार रो अधिकारी अनेक गुडी अवार्ड्स पाई परछन जेमते आम टेबल ऊपर भी आपण देखि पडुछंती अनेक गुडी पुरस्कार रहिछि तांकर एवं अनेक पुरस्कार आपण स्क्रीन रे मध्य देखिबे आसन स्वागत करबे आज आम सहित अछंती ब्रेकफास्ट ओडिसा रे पीतांबर तराई महोदय कवि नमस्कार नमस्कार केमति अछंती सर भलो अछि कवि सबु बेले धड़ा कागज ऊपर लिखे कला कलम रे बोली बोधे आपण भी सेति पय धड़ा कलम टिको आपण नै छथि कि सबु बेले हम प्राय जते फोटो देखुछु आपण को सही धड़ा वस्त्र सहित ही देखियो पाछु यार कारण कोन धड़ा होची स्वच्छ पवित्र भलो पाइबार प्रतीक ये धड़ा जनसाधारण मानकर मध्य से मानकर मानसिक स्तर को सुदृढ़ करिया पाई एक धड़ा बौद्धर फर्द तेणु धड़ा आपण देखिए समग्र भारत वर्ष रे जो मान सब सामाजिक कर्म थांती जो मान समाज को भल पाती प्राय जे अनुमान जे अलगा पिंधुन ता नुहे किंतु आम देखिबा धड़ा वस्त्र टिके मन को प्रफुल्ल रखे नेता माने भी केवल धड़ा वस्त्र ही पिनंती तो राजनीति रे किसी इंटरेस्ट रखंदी कवि पीतांबर तराई नहीं राजनीति रे जो इच्छार भाव अच्छी इच्छा तो होची गोटे घोड़ा लगाम न देले सी दौड़ियो तेणु राजनीति रे इच्छा अच्छी बा सेतिर संपृक्त मु अच्छी किंतु मु विशेष भाव रे मो कविता मोर जीवन कविता होची मोर लक्ष्य कविता होची मोर बंचिवार राहा आउ सबु सामयिक ए जो धड़ा वस्त्रटी एटा कोन पिला बेलु ये थिला ना आज धड़ा वस्त्र केवल आपण माने मते मोर बहु बंधु ओडिसा रे मोर कवि लेखक मु तो विभिन्न संवाद पत्र रे मध्ये अधिक माने काम करछि 20 वर्ष ऊर्ध्वकाल विभिन्न दैनिक खबर कागज अतीत काम कर मते मोर बंधु माने विशेष कर कवि लेखक माने जतले आमे सब कविता पाठ सब जाऊ साहित्य सभा सब जाऊ मते कहते नाही तमे पीतांबर नुहे तमे श्वेतांबर ए गोटे मोर निजर परिचय जे श्वेतांबर आसिला श्वेतांबर तेबे ए जो कथा रे आमे कहिलु के विद्रोहर कथा भी टिके उठे आपन को कोठी ना कोठी हो प्रेम तो थिला एवं प्रेम भितर मध्य विद्रोहर कथा रही विद्रोह मु भाबे कवि मानकर मन भितर एथि पय उठे जतबेले कि सी भल पाउथवा मनुष्यटा को पातरी सेतबेले तांका मन भितर विद्रोह जागृत होय किमा कोनसी गोटे जिंस प्रति देखंदी अन्याय नहीं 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 आपण माने गोटे भल कथाटी भल प्रश्न मते पछाले जे कवि माने गोटे जिंस न पाइले बा सेति पय विद्रोहर कथा पांदी मु से विद्रोह नाही मोर वेदनार विद्रोह मोर सामाजिक विद्रोह जो माने समाजर तलस्तर रे अछंती जो माने हजार हजार वर्ष धरी सामाजिक न्याय रु वंचित जो माने को पाई
सामाजिक लक्षणगार भी पड़ी से मानक पाई मोर कवितार स्वर से मानकर स्वर जदि साहित्य न रहा साहित्य तार अभिजात्य रही मुझे विद्रोहर कथा कहे मो विद्रोहटा केवल से मानक मो राजीव बाबू आपंकर अनुरोध रही कविताटी पढ़ाई मु गोटे सैरात पढ़ी आप जानते मोर सैरात गोटे स्वतंत्र सैरात तराई सैरात आप देखिए तराई सैरात तुआई एपटू पढ़े तराई सैरात सेपटू पढ़े तराई सैरात देखो से बही आप तुआई सैरात सैरात आपको कहि मो जितेबाला हरिवंश राय बच्चन अमिताभ बच्चन को बापा से परिचय दवा अवश्य अमिताभ बच्चन ठीक हेनी बापा ना मधुशाला आप निश्चित भाव में पढ़ीचे आप ओमार रुबायत ओमार खयाम जो रुबायत लिखिते आप गिरिजा बलियार सिंह आप देखिए सोनेट लिखुंट विभू दत्त मिश्र स्वर्गत विभू दत्त मिश्र जे बढ़िया प्रेम कविता लिखुले एम कविता मु पिला बेले बहुत पढ़ुली तो मु चिंता करी ओमार रुबायत भाई आम कि ओडिया लिखिपर ताले भल हम तेणु मुझे रुबायत सैरात तो मु सैरात ओडिया आरंभ करी तेणु राजीव बाबू रही मो गोटे अनुरोध रही गोटे सैरात शुणेवा निश्चय नदीर तलू आनिली बंधु झुड़िए ओदा माटी झुड़िए ओदा माटी गढ़िली बसी दीदी न जाए पुरुष नारी दिटी तापर दिन नदीर धारे तापर दिन नदीर धारे फिंगिली गोटी गोटी फिंगिली गोटी गोटी परदिन मु गभीर जले दोरांडी हेली कौन खाली माटी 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 खाली माटी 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 खाली माटी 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 अनेक कवि बा लेखक मैंने आज निज कविता को निजे इतने सुंदर गायन शैली आमको परिवेशन करथिबा कवि को आज आम पाई पीताम्बर तराई महोदय को जहाँ सहित आपण मैंने कथा होती जेतु आपण कुजंग माटीर एवं कुजंग माटी रे लिखिबार मध्य से जो अभ्यास आपण करथिले काहाको पढुथुले जे आपण लिखिले सेतबेले पिला बेले तो आपण हरिवंश राय को पढि नथिबे बा गिरिजा बलियाघर सिंह को पढि नथिबे ये परवर्ती समय आपण जेतबेले भलो भलो प्रश्न जे आपण माने पचारले आज्ञा मो बाबदरे बोधे आपण किसी निश्चित भाव रे आसिया पूर्व किसी खबर संग्रह करछन मो प्रकृति रे पाठ पढिनी एटा आज सूचना भी दउछि आपण भाबुते मोर पोशाक पत्र एटा इंग्रजी रे बही वारछि द मडगज म्यान मोर एटा इंग्रजी अनुवाद हेछि बंगला अनुवाद हेछि हिंदी अनुवाद हेछि आपण देखुछन बहीडा आपण सामने चला आइछि आज गोटे कहीं मो खोलिक आपण मानु कहूछि जे मु प्रकृति रे कम पाठ पढिछि माइनर पास करछि पाठ जे पढ़िले ना ता नुहे किंतु पाठ पढ़िया जो मानसिकतार आवश्यकता पाठ पढ़िया जो पारिवारिक अर्थनैतिक व्यवस्था ये सब मो दुर्बल थिला पाठ पढ़िली ना दलित परिवार मु जन पिला दिवर संप्रदायर तो भीम भूईंकर मो घर पाखरे गोटे महिमा धर्मर आश्रम अच्छी सेठी भीम भूईंकर भजन गान करा जाए संध्या बेले भागवत प्राणी को आरत दुख प्रमित देखु देखु केबा सहु मो जीवन पछे नरके पड़ी खाऊ जगत उद्धार गोटे कविता भीम भूईंकर ए गोटे कविता मते एभली भाव प्रभावित कला एभली भाव आकर्षित कला मु बोधे भाविली आठु बोधे ओडिशा माटी रे ओडिया जातिर ओडिया भाषार ओडिया साहित्यर भल पदिए कविता नाही विद्रोही कवि संत कवि 19 शताब्दीर मानविकतार कवि तांकर पदिए कविता स्तुति चिंतामणिर मोते प्रभावित करिला नाही शिक्षा आयत करा जाए विद्या अर्जन करा जाए मु विद्या अर्जन करुछि जीवनर महाविद्यालय अध्ययन करुछि मोर पाठ पढ़ा शेष होई नाही मु मानविकतार पाठ पढ़ुछि
ମୁଁ ମଣିଷ ମାନଙ୍କର ଗଢ଼ିବାର ମନ୍ତ୍ର ପାଠ କରୁଛି ଏ ସମାଜର ପରିବର୍ତ୍ତନ ପାଇଁ ଯେଉଁମାନେ ଦଳିତ ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ନିଷ୍ପେଷିତ ଅଛନ୍ତି ଅତ୍ୟାଚାରିତ ଅଛନ୍ତି ସେଇମାନଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ କେବଳ ଭାବିଲି କବିତା ହିଁ କେବଳ ଗୋଟେ ମାଧ୍ୟମ ମାଧ୍ୟମ ନୁହେଁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବାର ଏକ ଶକ୍ତିଶାଳୀ ମାଧ୍ୟମ बिल्कुल ନିହାତି ବିଦ୍ରୋହ ମାନେ ନୁହେଁ କି ଆପଣ ଚିଲେଇବେ ଏବଂ ପାଟିତୁଣ୍ଡ କରିବେ ଆପଣଙ୍କ ଲେଖା ହିଁ ଏମିତି ମାତ୍ରାରେ ଆପଣଙ୍କ ମନରେ ଆଲୋଡ଼ନ ସୃଷ୍ଟି କରିବ ସେଟା ହିଁ ଗୋଟେ ବିଦ୍ରୋହର ରୂପ ଯଦି ଇତିହାସ କୁ ଦେଖିବା ସେଭଳି ଅନେକ ଘଟଣା ମଧ୍ୟ ପାଇଛନ୍ତି ଆମେ ଦେଖିଛନ୍ତି ଆମେ ପଢିଛୁ ଯେମିତି ଜଣେ ଫୋନ କରିଥିଲେ यस ब्रेक ପୂର୍ବରୁ ଆମେ କଥା ହଉଥିଲେ ବିଦ୍ରୋହରୁ କବିତା ବିଦ୍ରୋହରୁ ପ୍ରେମ ନା ପ୍ରେମରୁ ବିଦ୍ରୋହ ମୋର ପ୍ରେମରେ ସେକ୍ସ ନାହିଁ କି ସ୍ୱରାଗ ନାହିଁ ମୋର ପ୍ରେମ ହଉଛି ମାନବିକତାର ପ୍ରେମ ମଣିଷକୁ ଭଲ ପାଇବା ପ୍ରକୃତରେ ପ୍ରେମରୁ ହିଁ ବିଦ୍ରୋହ ଆରମ୍ଭ ହୋଇଥାଏ ପ୍ରେମରୁ ହିଁ ବିଦ୍ରୋହ ମୁଁ ଯଦି ଭଲ ନ ପାଇବି ସମାଜକୁ ମୁଁ ଯଦି ଭାଙ୍ଗି ଯାଉଥିବା ଉଜୁଡ଼ି ଯାଉଥିବା ଗାଁକୁ ଉଜୁଡ଼ି ଯାଉଥିବା ସଦ୍ଭାବକୁ ଯଦି ଭଲ ନ ପାଇବି ପ୍ରେମ ନ କରିବି ମୁଁ ବିଦ୍ରୋହ କେମିତି କରିବି ବାବା क्या बात ବିଦ୍ରୋହ ପରେ କୁହନ୍ତି ଆଉ ପ୍ରେମର କଥା ସେଠି ରହିନଥାଏ ନାଇଁ ବିଦ୍ରୋହ ପରେ ଆଉ ପ୍ରେମର କଥା କଣ ଅଛି ସଫଳତା କଥା ଚିନ୍ତା କରିବା ମୁଁ ଯେଉଁମାନଙ୍କ ପାଇଁ ବିଦ୍ରୋହ କଲି ବା ଯେଉଁମାନଙ୍କୁ ପ୍ରେମ କରୁଥିଲି ଯେ ତମେମାନେ ସମାଜର ମୁଖ୍ୟ ସ୍ରୋତରେ ସାମିଲ ହେଇଯାଅ ତମେମାନେ ମନ୍ଦିର ଭିତରେ ପ୍ରବେଶ କର ତମେମାନେ ପଙ୍ଗତରେ ବସ ତମେମାନେ ସମତା ଭିତ୍ତିକ ସମାଜର ଜଣେ ସଦସ୍ୟ ହୁଅ ସେଇମାନଙ୍କୁ ପ୍ରେମ କରୁଥିଲେ ବିଦ୍ରୋହଟା ସେଇଠୁ ଆରମ୍ଭ ହେଲା ବିଦ୍ରୋହ ସବୁବେଳେ ଚେଷ୍ଟା କରେ ବିଦ୍ରୋହ ସବୁବେଳେ ଚିନ୍ତା କରେ ବିଦ୍ରୋହ ସବୁବେଳେ ଚିନ୍ତା ପ୍ରକଟ କରେ ସଫଳତାର କଥା କିନ୍ତୁ ଆମେ ଅନେକ କବିଙ୍କ କଥା ତାଙ୍କ ନାଁ ତ ନ ନେବା ଭଲ କିନ୍ତୁ ସେମାନଙ୍କ ଲେଖାରେ କିଛି ମାନେ ବିଦ୍ରୋହର କଥା ଏମିତି ଥାଏ ଯୋଉଟା କି ନେଗେଟିଭ ଇମ୍ପାକ୍ଟ ବି ପକାଏ ତ ବିଦ୍ରୋହର ମାନେ କଣ ନେଗେଟିଭିଟି ସ୍ପ୍ରେଡ୍ କରିବା ହଁ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବି ଯେ ଯୋଉ ନେଗେଟିଭ କଥା କୁହାଉଛି ବା କବିତା ଭଳି ଯୋଉଟା କବିତା କବିତା ଭଳି କବିତା ଭଳି କବିତା ମାନେ କବିତା ଭଳି ମଣିଷ ଭଳି ଯଦି ମଣିଷ ପୁଣିଆ ନଥିବ ଆମେ ତ କଣ କହିବା ମଣିଷ ଭଳି ଜଣେ ଜୀବ ପ୍ରାଣୀ ତେଣୁ କବିତା ଭଳି ସମସ୍ତେ କବିତା ଲେଖିଦେଲେ ଯେ କବି ହେଇପାରିବେ ନାହିଁ କବିତା ଲେଖିଦେଲେ ଯେ ସେ କବି ହେଇଯିବ ସେମିତି କିଛି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ନାହିଁ କେତେ ଜଣ କବିତା ବଞ୍ଚିକି ରହିଛି ଆପଣଙ୍କ ସମୟରେ ଆପଣ ଶାରଳା ଦାସଙ୍କୁ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ବଳରାମ ଦାସ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ପଞ୍ଚସଖାକୁ ଦେଖନ୍ତୁ ସଚି ରାଉତରାୟ ଦେଖନ୍ତୁ ରମାକାନ୍ତ ସୀତାକାନ୍ତଙ୍କୁ ଦେଖନ୍ତୁ ତାଙ୍କ ସମୟରେ ମଧ୍ୟ ଶହ ଶହ କବିତା ଲେଖୁଥିଲେ ସମସ୍ତେ ବଞ୍ଚି ପାରିବେନି ସେମାନେ କବିତା ଭଳି କବିତା ଲେଖୁଥିଲେ ସେମାନେ କବିତା ଲେଖିଲେ ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ମୁଁ କହିବି କବିତା ହେଉଛି ଜଣେ ଭଲ ଶାସକର ନିର୍ଜନତମ ଶିକ୍ଷକ କବିତା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଜଣେ ଭଲ ଶିକ୍ଷକର ନିର୍ଜନତମ ଶିକ୍ଷକ ନହେଲେ ବାଜପେୟୀ ଭଳିଆ ଲୋକ ଭାରତ ବର୍ଷରେ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କର ଦେହାନ୍ତ ହେଇଯାଉଛି ଶହ ଶହ ଲୋକ ଆଖିରୁ ଲୁହ ଗଡୁଛି ତେଣୁ ମୁଁ ବୋଧେ ଭାବୁଛି ତାଙ୍କର କବିତା ଥିଲା ନିର୍ଜନତମ ଶିକ୍ଷକ ଜଣେ ଭଲ ଶାସକଙ୍କର କବିତା ହିଁ ନିର୍ଜନତମ ଶିକ୍ଷକ ହେଇଥାଏ ତେବେ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବରେ ମୁଁ ପଚାରିବା ପାଇଁ ଚାହିଁବି ଆପଣ ଭାଇ ଭଉଣୀ କେତେ ଜଣ ଆମେ 5 ଜଣ ଭାଇ ଭଉଣୀ ତ କୁଜଙ୍ଗର ମଙ୍ଗରାଜପୁର ଗ୍ରାମର ଏକ ଅଜ୍ଞାତ କୈବ୍ରତପଲ୍ଲୀରେ ମୋର ଜନ୍ମ ଏବଂ ଘର ନାଁ ବି ଅଶ୍ରୁନୀଡ଼ ଘର ନାଁ ଅଶ୍ରୁନୀଡ଼ ଏଇଟା ଗୋଟେ ଭିନ୍ନ କଥା ରହିଛି କଣ ସେ କଥା ପ୍ରକୃତିରେ ଅଶ୍ରୁନୀଡ଼ କହିଲେ ମୋର ଏକ ସମୟ ଥିଲା ଏଇଟା କି ଅନ୍ୟମାନେ ଭାବନ୍ତି ଯେ ଏଇଟା କୋଉ ଝିଅ ନାଁରେ ବୋଧେ ଏଇ ଘର ହେଇଛି ହୁଏତ କିନ୍ତୁ ଝିଅ ନାଁରେ ପ୍ରକୃତ ଘର ନୁହେଁ ଗୋଟେ ଛୋଟିଆ ଚାଳ ଘର ମୋର ଥିଲା ମୁଁ ଏଭଳି ଭାବରେ ବୁଲୁଥିଲି ସେ ସମୟରେ ସେ ଘର ଛପର ହୁଏ ନାହିଁ ଗୋଟେ ପଟରେ ମୋର ବହିପତ୍ର ଆଉ ଗୋଟେ ପଟରେ ରୋଷେଇ ହୁଏ ସେ ଘର ଛପର ନେଇ ଜହ୍ନ ତାରା କରା ସବୁ ତା ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଆସିବି ବେଳେ ବେଳେ ରାତିରେ ବୁଲିକି ଆସେ ଘର ମୋର କାମ ସବୁ ସାରିକିରି ଆସିଲା ବେଳକୁ ଘରେ ଜହ୍ନ ତାରା ଦେଖାଉଥିବେ ଶ୍ରାବଣ ମାସରେ ବର୍ଷା ତା ଭିତରେ ପଡୁଥିବ ମୁଁ କହିଲି ଏଇଟା ଗୋଟେ ଅଶ୍ରୁ ମାନେ ଦୁଃଖର ଘର ତେଣୁ ତାହା ନାଁ ଅଶ୍ରୁନୀଡ଼ ମତେ ଅନେକ ବନ୍ଧୁ କହନ୍ତି ୟାର ସେ କିଏ ସେ ଅଶ୍ରୁ ଟିକେ ଆମେ ଦେଖିପାରିଲୁନି ସେ ମୋର ବହୁ ବନ୍ଧୁ କହନ୍ତି ଏଟା ଝିଅର ନାଁ ଏବଂ ଅନେକ ମତେ ଖୁସି ଲାଗେ ଯେ ଆପଣ ମତେ ମୋର ବନ୍ଧୁମାନେ କହନ୍ତି ଯେ କେତେ ଚମତ୍କାର ନାଁଟି ବି ହେଇଛି ଅଶ୍ରୁନୀଡ଼ ଆଜି ସେ ଘର ନାହିଁ ମହାବାତ୍ୟାରେ ସେ ଘରଟି ମୋର ଚାଲିଗଲା ଏବେ ଯେତେ ଭଲ ଘର ଭିତରେ ଅଛି ଆମର ପାଖରେ ଅଏଲ ରିଫାଇନାରୀ କିଛି ଜମିବାଡ଼ି ଆମର ଥିଲା ସେ ସବୁ ଅଏଲ ରିଫାଇନାରୀ ଜମି ଅଧିଗ୍ରହଣ ଚାଲିଗଲା ଗାଁ ଗୁଡ଼ିକ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ବିଲୋପ ହେଇଯାଉଛି ଆଜି ଆଉ କଙ୍କି ପ୍ରଜାପତି ମିଳୁନାହାନ୍ତି
प्रजापति नई आउ नाही बग बगुली भी आज नाही के कहूनांती कंकी धरणी मा मरणी आपण से नाही सब कि आपण देखिबे मोर गोटे सैरात अछि से सैरात होउची कंकी प्रजापति एंडुओ भ्रमर बणी पेरा बेणा पाट आहा कंकी प्रजापति एंडुओ भ्रमर बणी पारा बेणा पाट एमानंकु दिने आसुची कही आसिलेणी एते बाट एबे जीवन ठु मरण निकट आउ की होइबो भेट आउ की होइबो भेट बिल्कुल आउ की होइबो भेट आउ कोन आपण कोन कंकी प्रजापति आउ एबे ता पछरे गोडौचंदी केबे नुए ये आ बयस तो देखा को मिलुनी किंतु आस्ते आस्ते से पछई ही गलाडी एक्जेक्टली तेणु आपण देखिबे विस्थापन समस्या विस्थापन कथा कहले आपनको आस्ते आस्ते केमती रात रात ट्रक डालारे कुआडे पळै जाउची हां सकाळ देखिबे जो नई थिला जो नाउरी आउ नागरी उठी आसुतरे नई तुटरू देखिबे ता परदिन बुलडोजर रे ता परदिन सेटा क्रेन रे ता परदिन माटी पड़िथिबो माटी पड़ी से नई कुआडे उहेई गलाडी एक्जेक्टली आउ बापांकर फसल कटा गीत नाही अंचल रे हमर आउ आपण देखिबे हळ लंगळ कथा नाही एबे चासी जेतिकी जमी अछि से ता ट्रैक्टर धरिकी मोबाइल धरिकी बिलुकु जाउची आउ राम जे गले वनवास आउ नाही निश्चय सर सुंदर गीतिक उत्तर बुझ तमे साहित्य अकादमी पुरस्कार पाइजे मो कहि पितामर भाई आपणकर कथा ही साहित्य अकादमी तेणु मोर किसी कहबार नाही जने महाद्रुम पिताम्बर पे एवढे कोटी कोटी प्रणाम जनाउछि पिताम्बर भाई बहुत बहुत धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद बहुत सुंदर एक्सपीरियंस टी आपण शेयर करले एंड धन्यवाद तांको स्पीचलेस कर देले पितामर भाई जो दलित कथा कहिदे जो आपण जने दलित परिवार रो एवं दलितंक कथा सब बळे आपण कविता माध्यम रे दुपे पई चेष्टा करछु एवं मो पाखरे गोटे बही अछि शब्द सामुकारे सात समुद्र जोथि कि दलित चेतनार चर्याकार पीताम्बर तराईଙ୍କ काव्य आकलन जोथि कि आपण बहु भाषा भाषी जेंति सावित्री बाई फुलेଙ୍କ कथा लिखिचंती आ गुजरात रो अनेक बड़ बड़ कवि आपणकर लेखकଙ୍କ कथा आपणकर महाराष्ट्र जो लिम्बालिंग लिखाई जयदीप षडंग कथा लिखाई विशेषकर प्रकृति में दलित चेतना उपर विशेषकर कविता लिखे आज्ञा कोन एबे भी समाज रे रहिछि से दलित के प्रति एबे भी अछि कोट न होइछि आपण मन कहउनांती किंतु एबे तो सरकार समस्त कहउछन सरकार आमे तो तांको कहउछन नहीं ये गोटे चेतना ए चेतनाटा परिवर्तन न कल सरकार किछि करि परिबे नाही एटा गोटे हजार हजार वर्षर घटना आइक रहिछि आपणकर मोहरु जे जन्म हेले से ब्राह्मण हे गेले आपणकर बाहुरु जे जन्म हेले क्षत्रिय हे गेले आपणकर जंगरु जे जन्म हेले से वैश्य हे गेले आपणकर पादुरु जे जन्म हेले शूद्र हेले एटा को परिवर्तन करिया पहिले सरकार कर आवश्यकता नाही मानसिक एटा गोटे एमानकर एटा पुस्तक शास्त्र संगीत सब लेखाई की रहिछि ताकू प्रतिवाद करिया पई दलित साहित्यर आवश्यकता अछि तथापि जदि आमे देखिबा जो दलित साहित्यर जो परिवर्तन करबा कथा कहउछंती कवि पीताम्बर विद्यालय को जदि देखिबा विद्यालय रे तो सब पिला एकाठी बसुछंती एकाठी हसुछंती कासुछंती आपणकर आपण खबर कागज आपणकर विभिन्न न्यूज चैनल देखुथिबे बहु मध्याह्न भोजन कार्यालय रे मध्ये शूद्र पिला मानकु दलित पिला मानकु सेठी खाद्य मध्ये दिया जाउ नाही आपण मन देखि भारत वर्ष रे विभिन्न एबे मध्ये बिहार रे उत्तर प्रदेश घटना आपण देखुछन निश रखले मध्ये से मानकु मारी दिया होउची घोड़ा चलले मध्ये से मानकु मारी दिया होउची आपण मन निजे आके एबे ए 6 मास रे कथा गोटे जदि दलित केवल कोन साहित्य ही यार परिवर्तन करि परिबो यस केवल साहित्य ही केवल परिवर्तन करि परिबो केवल कवि पीताम्बर नहंती आहुरी अनेक साहित्यिक माने मध्ये ए विषय लेखुथिले केवल- केबे केवल 60 नाही, वर्ष समग्र- 72 वर्ष में स्वाधीनता पाइलेनी तथापि परिवर्तन केबे ये हजार हजार वर्ष दलित घटना चपिकी रही 72 वर्ष कौन परिवर्तन करहब केवल साहित्य ही दलित साहित्य ही केवल से साहित्य को परिवर्तन कर आपण मैंने देखिए जे शोषण गोटे शास्त्र अच्छी सरकार परिवर्तन कर शोषण जो शास्त्र अच्छी से शास्त्र को केवल परिवर्तन कर दलित साहित्य ही परिवर्तन तेबे- कर विरोध करूनु आमे क्रोध प्रकाश करूँ से केवल प्रतिवाद करूँ जो प्रतिवाद कथा कहउछंती विभिन्न समय रे आज जो सोसाइटी भितरे समाज भितरे सरकारी क्षेत्र रे जो जो गुडी को मिलुची जो सुविधा सुजोग मिलुची दलित मानकू या विरुद्ध रे जनरल कैटेगरी मध्ये स्वर उत्तोलन करती से सेतबेले जने दलित राजनीति राजनीतिक केवल काउको टिके देई देला सेटा सेटा परिवर्तन ही परिवनी आपण मन देखिबे एबे मध्ये आपण मन देखिबे आपण आळी रो गोटे ये अच्छी केरड़ागढ़ गोटे अच्छी एबे मध्ये सेठी मंदिर दर्शन करिया पई दलित लोक मानकू सुविधा सुजोग दिया जाउ नाही एबे भी मंदिर भीतर प्रवेश नाही गोटे कणा कर दिया सेठ दूर देखो जगन्नाथ दर्शन कर तेणु एई जो घटना सब रही तेबे ए मनोभाव कोन भाबुचंती जने साहित्यिक हिसाब परिवर्तन से हो पारिबो से विश्वास दृढ़ भाव मोर विश्वास अछि
ଦୃଢ ଭାବରେ ବିଶ୍ୱାସ ଅଛି ସାହିତ୍ୟ ଏବଂ ସ୍ୱାଧୀନତା ଏଇ ଯୋଉ ଗୋଟେ ଗୋଟେ को ବାଦ ଦେଇ ପାରିବନି ଯେତେବେଳେ ସାହିତ୍ୟ ଆଉ ସ୍ୱାଧୀନତା ଭିତରେ ବାଦ ହେବ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ସମାଜ ଆପଣଙ୍କ ହାତ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ପାରିବ ନାହିଁ ସାହିତ୍ୟ ସ୍ୱାଧୀନତା ଅଙ୍ଗାଅଙ୍ଗୀ ଭାବରେ ଜଡ଼ିତ ତେବେ କବି ପୀତାମ୍ବର ଦଳିତ ମାନଙ୍କୁ ସାଧାରଣ ବର୍ଗରେ ମିଶାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ନା ସାଧାରଣ ବର୍ଗକୁ ଦଳିତ ଭିତରେ ମିଶାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆମେ ଏଭଳି ଏକ ସମାଜ ଚାହୁଁଛୁ ଆପଣ ଦେଖିବେ ଗୋଟେ ଭଲ ମଣିଷ ସୁସ୍ଥ ସବଳ ମଣିଷ ଯଦି ହାତ ନଥିବ ଆମେ ତାକୁ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ମଣିଷ କହିପାରିବାନି କହିପାରିବା କି ଯଦି ଗୋଟେ ମଣିଷର ହାତ ନଥିବ ତାର ଗୋଡେ ଗୋଟେ ନଥିବ ଆମେ ତାକୁ କଣ କହୁଛୁ ଦିବ୍ୟାଙ୍ଗ କହୁଛେ ତେଣୁ ଯେ ଏକ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ମଣିଷ ନୁହେଁ ଆଜ୍ଞା। ତେଣୁ ସମାଜରେ ଯଦି କିଛି ଲୋକ କିଛି ଅଂଶ ସେ ପଙ୍ଗତରେ ବସି ପାରିବନି ସେ ମନ୍ଦିର ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରିପାରିବନି ସେ ଛାଇ ପଡିଲେ ଅନ୍ୟ ଜଣେ ଅପବିତ୍ର ହେଇଯିବ ଆପଣମାନଙ୍କର ତ ମହାରାଷ୍ଟ୍ର ଥିଲା ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ସେ ଛାପ ପକେଇବ ଯଦି ତା ବେକରେ ଗୋଟେ ଗଡୁ ବାନ୍ଧି ଦିଆ ହଉଥିଲା ସେ ଯେତିକି ବାଟ ଚାଲିବ ତା ପଛରେ ଗୋଟେ ଝାଡୁଥିଲା ସେ ପଚି ପଚିକି ଯିବ ଆପଣଙ୍କୁ ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କର ବହୁତ ସାହିତ୍ୟ ଅଛି ସେଥିପାଇଁ ସାବିତ୍ରୀବାଈଙ୍କ କଥା ଲେଖିଲେ ସିଏ ତ ଦଳିତ ମାନଙ୍କ କାମ କରି କରି କାମ କରୁଥିଲେ ତାଙ୍କୁ ବାଛନ୍ଦ ବି କରାଯାଇଥିଲା ତେବେ କେତେବେଳେ ଲାଗେ କି ମାନେ ଆପଣ ବି ସେଇ ସମାଜରେ ଅଛନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ସେଇ ସମ୍ମାନ ମତେ ଭଲ ମିଳୁଛି ଲାଗେ ମୁଁ ବୋଧେ ଭାବୁଛି ଯେ ଆପଣ ଦେଖିବେ ମୋର ଯେ ମର୍ଗେଜ ମ୍ୟାନ ଗୋଟେ ଇଂରାଜୀ ବହି ମୋର ଅନୁବାଦରେ ଯୋଉମାନେ ମୋର ବନ୍ଧୁ ଓଡ଼ିଶାର ବିଶିଷ୍ଟ ପଦ୍ମଶ୍ରୀ ସମଗ୍ର ପୃଥିବୀର ଜଣେ ଆଗ ଧାଡିର ଇଂରାଜୀ କବି ଜୟନ୍ତ ମହାପାତ୍ର କବିତାକୁ ମୋର ଅନୁବାଦ କରିଛନ୍ତି ପ୍ରଫେସର ଗୋବିନ୍ଦ ସାହୁ ଆପଣଙ୍କର ସୌଭାଗ୍ୟବନ୍ତ ମହାରଣା ଓଡ଼ିଶାର ଦେବୀଦତ୍ତ ମହାନ୍ତି ଆପଣଙ୍କର ବହୁ ଓଡ଼ିଶାର କବିମାନେ ମୋ କବିତାକୁ ଦଳିତ କବିତାକୁ ଆପଣ ଇଏ କରିଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଶରଣ କୁମାର ଲିମ୍ବାଲ ମହାରାଷ୍ଟ୍ରର ଆଜ୍ଞା ସେ ମଧ୍ୟ ଚମତ୍କାର ଏକ ସିଏ ବି ଚମତ୍କାର କବି ଅଛି ଆପଣଙ୍କର ଅନେକ କବି ଏମିତି ଅଛନ୍ତି ସେମାନେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଚମତ୍କାର ବହି ମଧ୍ୟ କରିଛନ୍ତି ଯୋଉଥିରେ ଓଡ଼ିଶାରୁ କେବଳ એકમાત્ર ମୋର ମୋ ଉପରେ ସେଥିରେ ଆଲୋଚନା 7-10 ପୃଷ୍ଠାରେ ଅଛି ତ ଆପଣ ସେଇଟା ଗର୍ବ ଅନୁଭବ ହୁଏ ନାଇଁ ଗର୍ବ ମୁଁ ଅନୁଭବ କରେନି ମୁଁ ସେତେବେଳେ ଗର୍ବ ଅନୁଭବ କରିବି ଯେତେବେଳେ ମୁଁ ଯୋଉମାନଙ୍କୁ ନେଇକରି ମୋ କବିତାର ଚରିତ୍ର କରିଛି ଯୋଉ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମାନେ ସାମାଜିକ ମୁଖ୍ୟ ସ୍ରୋତରେ ସାମିଲ ହେଇନାହାନ୍ତି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗର୍ବ କରିବାର ଅବକାଶ ମୋ ଭିତରେ ଆସିବ କୋଉଠୁ ତେବେ କବି ପୀତାମ୍ବର ଯୋଉ କଥାଟି ଲେଖୁଛନ୍ତି ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ବିଭିନ୍ନ ରାଜନୈତିକ ନେତାମାନେ এইভଳି ସବୁ ଇସ୍ୟୁକୁ ନେଇ ଆଜି ରାଜନୀତିର ଚେୟାରରେ ବସିଛନ୍ତି ତ ସିଧାସଳଖ ରାଜନୀତିରେ କାହିଁକି ଜଡ଼ିତ ନୁହନ୍ତି ମତେ ଘରୁ ବି ରାଜନୀତିରେ ଦୁଇ ଜଣ ଏମପି ଅଛନ୍ତି ତେବେ ଆପଣ ସିଧାସଳଖ ରାଜନୀତି ସହିତ କାହିଁ ସଂଶ୍ଳିଷ୍ଟ ନୁହନ୍ତି? ଶୁଣନ୍ତୁ ମୁଁ ଏଇ ଖବର ଆପଣ ବୋଧେ ନିଶ୍ଚୟ 2-3 ଦିନ ଆଗରୁ ଯେହେତୁ ଆପଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆସିବି ଆପଣ ବୋଧେ ଖବର ରଖିଛନ୍ତି ଯେ ମୋ ଘରୁ ବା ମୋର ପରିବାର ଭିତରୁ ପାର୍ଲାମେଣ୍ଟକୁ ଏମପି ହେଇକି ଯାଇଛନ୍ତି କିନ୍ତୁ ମୁଁ ବୋଧେ ଭାବୁଛି ସେ ସବୁ ସାମୟିକ ସେ ସାମୟିକ ଆଉ ମତେ ଦୁଃଖ ଲାଗୁଛି ଯୋଉମାନେ ଆମର ଏଇ ସବୁ ଦଳିତ ଭାବରୁ ଦଳିତ ଚେତନାରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ଚାଲି ଯାଉଛନ୍ତି ସେମାନେ ଆଉ ପଛକୁ ଫେରି ଚାହାନ୍ତିନି ଆମ ଏମିତି ଦେଖନ୍ତିନି ଏଇଟା ଗୋଟେ ବଡ ଦୁଃଖର କଥା ଯୋଉମାନେ କୋଟାରେ ଆଇଏସ୍ ପାଇ ଯାଉଛନ୍ତି ଯୋଉମାନେ କୋଟାରେ ଉପରକୁ ପଳେଇ ଯାଉଛନ୍ତି ସେମାନେ ଯେତେବେଳେ ପଳେଇ ଯାଉଛନ୍ତି ସେଇ ଯୋଉ ସ୍ଥାନକୁ ସିଏ ଆଉ ପରବର୍ତ୍ତୀ ଅବସ୍ଥାରେ ଆଉ ଚଢିକି ଯାଇଥିବା ପାହାଚକୁ ଯାଇକିରି ଆମ ପଛକୁ ଆମକୁ ଆଉ ଚାହାନ୍ତି ନାହିଁ ସେଇଟା ଗୋଟେ ଆମ ପାଇଁ ବଡ ଦୁଃଖର କଥା ଆଉ ମୋ ପରିବାର କି ରାଜନୀତି କଲେ କି କୋଉଠି ପାର୍ଲାମେଣ୍ଟ ଗଲେ କି ବିଧାନସଭାକୁ ଗଲେ କିନ୍ତୁ ମୁଁ ସାହିତ୍ୟରେ ଥାଇକିରି ଯୋଉ ସୁଖପ୍ରଦ ଜୀବନକୁ ଅନୁଭବ କରୁଛି ରାଜନୀତିରେ କଣ ସେତିକି ମୁଁ ପାଇଥାନ୍ତି କି ଆପଣ ମତେ ଖାଲି ଗୋଟିଏ କଥା କହିବେ ଯେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ସମୟରେ ଓଡ଼ିଶାରେ କିଏ ରାଜା ଥିଲେ ବଳରାମ ଦାସଙ୍କ ସମୟରେ ଏଇ ଓଡ଼ିଶାରେ କିଏ ରାଜା ଥିଲେ ଭୀମ ଭୋଇଙ୍କ ସମୟରେ ଓଡ଼ିଶାରେ କେତେଟି ରାଜା ଥିଲେ କବି କେବଳ ବଞ୍ଚି ରହେ କବି କେବଳ ବଞ୍ଚିକି ରହିବ ମରିବା ପରେ ବଞ୍ଚି ରହିବା ପାଇଁ ମୋର ଇଏ ହେଉଛି ଏକ ଆୟୋଜନ ଏକ ଅଭିଯାନ এই আয়োজন কথা কলে কিন্তু আগামী দিনের যদি আপনার সিধাসলখ রাজনীতির সুযোগ মিলে তাহলে সুযোগ হাতছাড়া করিবে কি ଆପଣ ଉଦାହରଣ ଦେଲେ ସୁଯୋଗ ଯିଏ କି ହାତଛଡ଼ା ଜଣେ କରିବେ? ରାଜନେତା ଆଉ ଜଣେ କବି ମଧ୍ୟ ରାଜନେତା ହବା ପାଇଁ ଏ ତ ଗୋଟେ ଚମତ୍କାର ପ୍ରଶ୍ନ ମହୁ ଖାଇବା ପାଇଁ କାହାର ଯଦି ଏମିତି ଗୋଟେ ମନ ଥିବ ମହୁ ଖାଇବାର କାହାର ଲୋଭ ନଥାଏ ନାଇଁ କି ବିଲକୁଲ ସେ ଲୋଭ ଭିତରେ ମୁଁ ନାହିଁ ରାଜନୀତି ଦ୍ୱାରା କାହାର ଖୁଣ୍ଟରେ ବାନ୍ଧି ହବାର ବଳ ଦେବା ପାଇଁ ମୋ ଭିତରେ କେବେ ଚିନ୍ତା ବି ସୃଷ୍ଟି ନାହିଁ କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ କେବଳ ଗୋଟେ କଥା କହିବି ଯୋଉମାନେ ରାଜନୀତିକି ଯାଉଛନ୍ତି ସେମାନେ କଣ ଗୋଟେ କହିବା ପାଇଁ ହେଲେ ସେଇ ଦଳର ମୁଖିଆର ପରମିଶନ ଦରକାର ପଡିବ ତେଣୁ ଆଉ ଥରେ ପରାଧୀନତା ହବା ପାଇଁ ମୁଁ ସ୍ୱୀକାର କରିବି ନାହିଁ ଏକ ଖୋଲା ଜୀବନ ମୋର ଦରକାର ଏକ ଖୋଲା ଆକାଶ ମୋର ଦରକାର ଏକ ଖୋଲା ମୁକ୍ତ ଗୋଟିଏ ବିହଙ୍ଗର ଦୁଇଟି ଡେଣା ମୋର ଦରକାର ବାବା क्या बात है
ମୁଁ କୋଟାମୁଣ୍ଡରୁ କହୁଥିଲେ ଆଜ୍ଞା ଏ ଆମର କେରଡ଼ାଗଡ଼ ମନ୍ଦିର ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିର କଥା ଆଲୋଚନା ହଉଛି ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଏ ସବର୍ଣ୍ଣ ଅସବର୍ଣ୍ଣ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଲାଗିଲା ପରେ କୋର୍ଟ ଡିସିସନ ଉପରେ କିନା ଉଭୟଙ୍କୁ ମନା ହେଇଛି ସବର୍ଣ୍ଣ ଅସବର୍ଣ୍ଣ କେହି ଭିତରକୁ ଯିବେନି ବାହାରୁ ପ୍ରସାଦ ଭୋଗ ଯାହା ଦେବେ ନଡ଼ିଆ ଭୋଗ ଦେବି କଦଳୀ ଦେବି ସେ ପୂଜା କରି ବାହାର ଭକ୍ତଙ୍କୁ ଦିଆଯିବ ଏ ସବର୍ଣ୍ଣ ସବର୍ଣ୍ଣ ସେଇ ପୋଡ଼ରେ ସମସ୍ତେ ଦର୍ଶନ କରିବେ ହଁ କେବଳ ଅସବର୍ଣ୍ଣ ପାଇଁ ନାହିଁ କି ସବର୍ଣ୍ଣ ପାଇଁ କହେ ନାହିଁ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ସେଟା ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇଛି ଆଜ୍ଞା ନାଇଁ ଏଇଟା ଗୋଟେ ନିଷ୍ପତ୍ତି ପରେ ହେଲା ତା ପୂର୍ବଟାର ଯୋଉ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଲାଗିଲା ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ପରେ ଯାଇକି ଏଇଟା ହେଇଛି କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଆଉ କାହିଁକି ଲାଗିଲା ଏଇ- ଏଇ ସବର୍ଣ୍ଣ ଅସବର୍ଣ୍ଣ କଥା ଉଠିଲା ହିଁ କାହିଁକି ଯୋଉଠିକି ମଣିଷତ୍ୱ କଥା ଯଦି ରହିଛି ଆମେ ମଣିଷତ୍ୱ କଥା ସବୁବେଳେ ବିଶ୍ୱାସ କରୁଛନ୍ତି ତେଣୁ ମଣିଷତ୍ୱ କଥା ଭିତରେ ସବର୍ଣ୍ଣ ଅସବର୍ଣ୍ଣ କଥା ରହିବା କଥା ହିଁ ନୁହେଁ ଆଜି ଏ କଥା କଣ କୋର୍ଟକୁ ଯିବା ଦରକାର ଆମ ଭାଇ ଭାଇ ଭିତରେ ଗୋଟେ ଭଗାରୀ ସୃଷ୍ଟି ହେବା କଣ ନିହାତି ଦରକାର କେବଳ ଜାତିଆଣ ଭାବକୁ ନେଇକି ଏ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବା ଦରକାର ଆମ ଯୁବ ସମାଜ ଏଥିପାଇଁ ଆଗକୁ ଯିବା ଦରକାର ଏବଂ ଯିବା ଦରକାର ଏବଂ ଏକ ସମତା ଭିତ୍ତିକ ସମାଜ ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକତା ଅଛି ଆମେ ଏକ ସୁନ୍ଦର ଭାରତବର୍ଷ ଚାହୁଁଛୁ ଆମେ ଏକ ସୁସ୍ଥ ଆଉ ସବଳ ଭାରତବର୍ଷ ବି ଚାହୁଁଛୁ ଓକେ ଚୁମ୍ବକରେ ପଚାରିବି କୋଟାର ଆବଶ୍ୟକତାକୁ ଆପଣ ଅନୁଭବ କରନ୍ତି ଦଳିତ ମାନଙ୍କ ପାଇଁ କୋଟାର ଆବଶ୍ୟକତା କେତେ ବୋଲି ଆପଣ ଭାବୁଛନ୍ତି କାହିଁକି ଏବଂ ନୁହଁ? ଏଇ କୋଟା କାହିଁକି ଦ୍ୱାରା- ନୁହଁ ମୋର ପ୍ରଶ୍ନ କାହିଁକି ନୁହଁ ଆପଣ ନିଜେ ହିଁ କହୁଛନ୍ତି କୋଟାରେ ଯେତେବେଳେ ସେଠିକି ଯାଉଛନ୍ତି ତାପରେ ସେଇଟା ସେ ସେଇଟା ନିଜ ମୋର ପଛ ପରିବାର କଥା କଥା ସେଇଟା ମୋର ପରିବାର କଥା କହିଲି ହଁ। ସେଇଟା ମୋର ପରିବାର କଥା କହିଲି ଯେ ମୋ ପରିବାର ଯିଏ ଉପରକୁ ଉଠି ପଳେଇ ଯାଉଛୁ ସେ ଗଲେ ଆଉ ଆମକୁ ଚାହୁଁନି ଏଇଟା ମୋର ବ୍ୟକ୍ତିଗତ କଥା ଥିଲା କିନ୍ତୁ ଆପଣ ଯେତେବେଳେ ସାମୂହିକ ପ୍ରଶ୍ନଟା ଆସିବ ଯେ କୋଟାର କଣ ଆବଶ୍ୟକତା ଅଛି ମୁଁ କହିବି କାହିଁକି ନୁହେଁ ଯେତେବେଳେ ହଜାର ହଜାର ବର୍ଷ ଧରିକି ଆମେ ଶୋଷିତ ହଜାର ହଜାର ବର୍ଷ ଧରିକି ଆମେ ପୀଡ଼ିତ ହଜାର ହଜାର ବର୍ଷ ଧରି ଆମେ ବଞ୍ଚିତ ଆମେ ମାତ୍ର 30 ବର୍ଷ ହେଲା କୋଟା ପାଇଛୁ ଏତେ କଷ୍ଟ କାହିଁକି ଆମେ ମାତ୍ର 30 ବର୍ଷ ହେଲା କୋଟା ପାଇଛୁ ଆମର ଅର୍ଥନୈତିକ ଆମର ସାଂସ୍କୃତିକ ଆମର ସାମାଜିକ ଏ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ କିନ୍ତୁ ହେଇନି ଏଠି ତ ତାହେଲେ ଆମେ ସମାନ ଗାଁ ଏବେ ବି ଆମେ ଗାଁ ବାହାରେ ଘର କରି ରହିଛୁ ଏବେ ବି ଆମେ ମଳ ମୁଣ୍ଡରେ ବହୁଛୁ ଏଇଟା କଣ ହେଇନି ଆପଣ ଦେଖିବେ ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି କି ଯିବେ ଯୋଉମାନେ ରହିଛନ୍ତି ସେମାନେ କୋଉ ପରିବାରର ଲୋକମାନେ ମ୍ୟୁନିସିପାଲିଟିରେ ରହିକି ଡ୍ରେନ୍ ସଫା କରୁଛନ୍ତି କାହିଁକି ସେଠି ଗୋଟେ ଉଚ୍ଚ ବର୍ଣ୍ଣର ପିଲା ରହିକି ଡ୍ରେନ୍ ସଫା କରୁନି କଣ ପାଇଁ ସେଠି କୁହାହଉଛି ନାହିଁ ତମେ ଚତୁର୍ଥ ବର୍ଣ୍ଣର ଲୋକ ଆସିକି ଡ୍ରେନ୍ ସଫା କର ଏବେ ବି ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଦୂରତା ରହିଛି ଇଏ ଦୂରତାକୁ ଆମେ ସମାନ କରିବା ପାଇଁ ହେଲେ ଆମର କଣ ଅର୍ଥନୈତିକ ବିକାଶର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ ଆମ ପିଲାଟି କଣ କୋଟାରେ ପାଠ ପଢିକି ଟିକେ ଉପରୁ ଟିକେ ଯିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ କଣ ଅସୁବିଧା ଅଛି ସେଥିରେ ବିଲକୁଲ ଅନେକ ଗୁଡିଏ କଥା ରହିଛି ଅନେକ କବିତା ରହିଛି ଏବଂ ମୁଁ ଯାହା ପାଇଥିଲି ଆପଣଙ୍କ କବିତା ବହିର ନାଁ ଗୁଡାକ ଟିକେ ଟିକେ ବୁନ୍ଦେ ଲୁହର ପିଠିରେ ପିଠିରେ ସମୁଦ୍ର ସମୁଦ୍ର ଯାକେ 1987 ମସିହାରେ ଲେଖିଥିଲେ ଆପଣ ନିଜ ନିଶ୍ୱାସରେ ନିଜେ ହିଁ ଜଳୁଛି ଜଳୁଛ 1990 ଆଦି ପର୍ବ 1994 ଶେଷ ହେବା ଯାଏ 1997 ଦେହ 10 ବିଶା 1997 ଚିରା ଚୈତର ଚିଠା 2001 ରେ 97 ରୁ 2001 ଇଏ 3 ବର୍ଷ 4 ବର୍ଷର ଗ୍ୟାପ୍ ମିଳିଲା ଇଏ ଏଥିପାଇଁ କୋର୍ଟ ପାଇଁ ଏ ଗ୍ୟାପ୍ ରହିଲା ସେଇଟା ପଚାରିବି ଶୂଦ୍ରକର ଶ୍ଳୋକ ଯାକେ ନିର୍ବାଚିତ କବିତା ସଂକଳନ ଆପଣଙ୍କର ସୈରାତ ଓ ଅନ୍ୟାନ୍ୟ କବିତା ଇତର ରହିଲା 2006 ରେ 2002 ରୁ ପୁଣି 2006 ଇଏ 4 ବର୍ଷର ଗ୍ୟାପ୍ ଆଭାଜନ 2010 ପୁଣି 6 ବର୍ଷ ଅଭାଜନ ଯୋଉଟେ ଅଭାଜନ 2006 ରୁ 2010 ଇଏ 4 ବର୍ଷର ଗ୍ୟାପ୍ ଲହଲହକା ପଥର ବଙ୍କା ଯାକି ଶିଶୁ ଗଳ୍ପ ସଂକଳନ ଆପଣଙ୍କର 2007 ରେ ପୁଣି 2007 ରୁ 2012 କୁ ଯଦି ଆସିବା ପିଛିଲା ତାରିଖ ଓ ଅନ୍ୟାନ୍ୟ କବିତା 2012 ଏଠି ବି 4 ବର୍ଷ ଏ ଜଣେ ଅଶୌଚ ଲୋକ 2017 2012 ରୁ 2017 ପ୍ରାୟ ମଝିରେ 4 ବର୍ଷର ଗ୍ୟାପ୍ 3-4 ବର୍ଷ ଯାହାହେଲେ ବି ଗ୍ୟାପ୍ ହେଇଯାଉଛି ଇଏ କଣ ପାଇଁ ସରକାର ବଦଳିଲା ଭଳି ଆପଣଙ୍କର କବିତା ଲେଖିବା ପାଇଁ ସେତିକି ସମୟ ଲାଗିଯାଏ ନା କଣ? ସେ କଥା ହଉଛି କଣ କି କବିତା ତ ସେମିତି ତ ଆଉ ଆମର ପୂଜା ବେଳକୁ କିଛି କବି ମୋର କହନ୍ତି ଏଇଥର କେତେ ବାହାରିଛି କବିତା ପୂଜାକୁ ଦୁର୍ଗା ପୂଜାକୁ ଶାରଦ ସଂଖ୍ୟାରେ ନା 36 ଗୋଟି ବାବା 45 ଗୋଟି ହଁ ହଁ ଏ ଧାନ କଳ ନା କଣ ଟିପିଲେ ବାହାରିଲା ତେଣୁ କବିତା ଗୋଟେ ସ୍ରୋତ ନିଜ ଭିତରେ ଯେମିତି ଆପଣ ଦେଖିବେ ମୁଁ ଜାଣେ ନା କଳାହାଣ୍ଡି କୋରାପୁଟ ଆପଣଙ୍କର ଝାରସୁଗୁଡ଼ାରେ କେମିତି କଣ ନଦୀର ଭଟା ଆଉ ଜୁଆର କିନ୍ତୁ ପାରାଦୀପର ସମୁଦ୍ର ସହିତ ସଂଲଗ୍ନ ଯୋଉ ଆମର ନଦୀ ଗୁଡ଼ିକ ସେ ନଦୀ ଗୁଡ଼ିକ ଜୁଆର ହୁଏ ଭଟା ହୁଏ ପକ୍ଷେ ଜୁଆର ହବ ପକ୍ଷେ ଭଟା ହବ ବା ସକାଳେ ଜୁଆର ହବ ପୁଣି ତା ସେଇ ଅନୁସାରେ ଭଟା ପଡିଯିବ ପାଣି ପୁଣି ଶୁଖିଯିବ ନିଶ୍ଚୟ ତେଣୁ କବିର ମନଟିଏ ମଧ୍ୟ ସେ ନଦୀ ଭଳି ସେଥିରେ ବେଳେ ବେଳେ ଜୁଆର ଆସେ ବେଳେ ବେଳେ ଭଟା ଆସେ ଯୋଉ ସମୟ ଭଟା ଆସିଛି ସେଇ ସମୟରେ ଗ୍ୟାପ୍ ରହିଛି ଯୋଉ ସମୟରେ ଜୁଆର ଆସିଛି ସେଇ ସମୟରେ କବିତା ଏ ଭଟ୍ଟାଟା ଏତେ ବର୍ଷ ବର୍ଷର ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରିକିରି ସେଇଟା ନଈ ଏଇଟା କବିର ମନର ନଦୀ ଇଏ ନଦୀ ସେ ଯେ ଭଟା ସମୟ ତାକୁ କରନ୍ତି ଗଡ ପରିବାରକୁ କେତେ ସମୟ ଦିଅନ୍ତି
परिवार को प्रकृति में समय दे पारे ना मोटे मोर स्त्री मु एक अयोग्य स्वामी अच्छा मोर पिलार मु एक हूँ अयोग्य बापा से प्रोग्राम देखुते सका प्रकृति से ठीक से भाव में देखी पारे आपणकर जमती कालिदास परिवार को देखी पारि ना वैष्णव पाणी देखी पारि ना अनेक कवि परिवार को किंतु परिवार सहयोग थाए सो परिवार परिवार राजी सकाळू आसिला लोक मो स्त्री तार सकाळू चाह करदेले से हसुथिबो देखि कार्यक्रम मो पुओ भी सकाळू गाड़ी फाड़ी तार सजा करदेला मो झियो जे लिप्सा तरई से कालेटू ए जो आपनकर पुरस्कार जिनसटा को पोछा पोछी करी रेडी करी तो सब बहुत खुशी मो घर को आपनकर ये जाइचंती आमर जे पद्मश्री पाइले हलधर नाग आपनकर मो घर को जाइचंती फनी महांती ओडिशार बहु बड़ बड़ कवि मो घर को जाती छोट घर टी आमर गोटे पोखरी तले अच्छी मुझे राति कैव्रत धीवर संप्रदाय लोक मुझे जाल पकाए से खुशी होकर जाल माछ धरती मो स्त्री रोषवास करते कवि लेखक जी जाती मो घर को समुद्र इनडायरेक्टली कहले आमे भी गले से माछ अनुभव मिलिबो माछटा निजे धरिवार मते तो फनी भाई आ प्रभाकर सब अनेक सब कहते अरे आउ केतोटे डाके घर को गले से सान बो टिके कंचा छोट मोराली झोलटे करके दबो तेणु मोर परिवार मो प्रति सहयोग अछि तो मोर सेमान प्रति सहयोग माने परिबा आनिबा से सब किनिबा से सब से मु मते आसेनी गोटे पुओ गोटे झियो ना ना पुओ मोर गोटे आउ तीनटी झियो ताले गोटे झियो ना कहले लिप्सा कथा बाकी लिप्सा अन्य मंडो करबा आ जणे होची कृष्णा तराई आउ गोटे होची विदाई वर्षा तराई विदाई वर्षा से भी कविता भलिया नाटी दी हां कविता बड़ी नाटी विदाई वर्षा तराई तेणु ये तीन झील आउ गोटे पुओ आ मोर स्त्री ने मोर संसार मुझे मान प्रति यथेष्ट मन दे पारे मोर कवितार लिखिबार व्यस्त आउ ताको भितरे ए कवितार कोनसी छिटा उत्स देखुछंती ताको भितर सिनेमा वाला तो तांको पिला को सिनेमा रे पुरी दियंती किंतु कविता इच्छा करे तांको पिलाटो कविता भितर पुरी पारे नाही से आउ एक कला से कला को आयत करिया पे हेले से बड़ी साधना दरकार सेही बड़ी निज भितर सहयोग दरकार सेही बड़ी त्याग भी दरकार जने कि चाहिले मते सहजरे कविटे ही परिबो नाही कालिदास संगर पिला आउ की गोटे कवि हेछि सुनिसंती बलराम संगर पिला आउ की कवि हेछंती शालादास तो निश्चय विवाह हेतिले से तो हल करते ना आम अंचल माटीर महाकवि जातिर महाकवि ओडिया भाषा साहित्य लिपिकार ओडिया जातिर ओडिया लिपिर से हूँ महालिपिकार आपण कहतु शारदा दास पिला किए परवर्ती आसती अमिताभ बच्चन पुओ अभिषेक बच्चन जीव खाली समय कपूर जीव पिला जीवे किंतु कविता खाली समय कौन करने भल पाती खाली समय रे मो पंचायत अच्छी सेठी आमे टिके किछि गाँव रो काम करिया पे आमे चाहू एबे नुआ पंचायत नुआ सरपंच हमर जे आछंती पूर्णिमा त्रिपाठी से भी काली एक बहुत बड़ काम कले आमे सब शामिल हेलु तो आमे अनेक काम गाँव रो निजे किछि काम इनडायरेक्टली आपण समाज रो किछि ना किछि काम करू आपण मन जो कथा कहले सताले बिरु कुआडे गले काई कविता लेखा बाहरलानी आपण मन जानंतनी सताले मसियाटू 2000 महाबात्या पर्यंत मो भूमिपुत्र आंदोलन करुली जमी जल जंगल पर लड़ाई करुली जमी अधिग्रहण सरकार करेंगे ऑयल रिफाइनरी हम चाषी केमती टंका मिल से गाँ उठब से खेत उजुड़ी से भविष्य नष्ट हो यथेष्ट अर्थ मिल से पिला केमती ऑयल रिफाइनरी निजुक्ति मिल मुझे लड़ाई करुली साधारण लोक कथा कहूली गोटे नुआ बाट मु साधारण मनीष मान थोली से कविता लिखे आप देखिए मोर अभाजन कविता देखिए जोटा ओडिशा साहित्य एकाडेमी पुरस्कार पाई पुरस्कार मो से बड़ कथा नुहे कि से देखिए गोटे गाँव दृश्य गाँ केमती हजि जाऊँगी आगे सब आम पिला बेले उड़ाजाटा मथा उड़ला बेले खुशी होतलु टाटा करूँ एवं उड़ाजाटा जो दिन मथा उड़ूचे आम से भय हो गाँ उठीज कि उड़ाज कौन बुल्ला कारण उड़ाज गला मात्रे आम जानू ता भर किए गोटे थी कौ कंपानी लोक थी ना भर कौ सरकार मुख्य होते से अनुधान करुँच कौ गाँटा को अधिग्रहण करेंगे आगे पिला बेले उड़ाज देखला खुशी लगुला एवं उड़ाज देखला डर लगे आज्ञा कवि इप्सिता षडंगी लिखिं प्रश्न पितामर भाई नमस्कार आपण कविता साधारण लोकों अत्याचार और शोषण कथा कहे खूब भल लगे मार्मिक आपण स्वर रे गर्जन न थाए कविता कौन साधारण लोकों जंत्रणा दूर कर मोर उत्कंठार उत्तर जानापी चाहूँगी आपण इच्छा कर इप्सिता चमत्कार कविता लिखे इप्सितार जे बापा वंशीधर षडंगी से भी चमत्कार कविता लिखते वंशीधर षडंगी गोटे बड़ झी अच्छा आपणकर पारमिता षडंगी से भी चमत्कार गप लिखती तेणु मु केवल एति कथा कहबी
जे मु कल बोधे आम हाथ कम समय अच्छी बहुत बहुत कम समय अच्छी आपण देखिए जे मु निजे मोर अनुभव कथा जे घनमामू निकट चली गले मोर गोटे चमत्कार गप अच्छी तांको उपरे एवं घनमामू तो चली जाउछंती तांके सिंधुकरे गुड़ाए टंका थिला मला माईर गहना थिला आ मु जाई पहुंचली घनमामू पाखरे आ घनमामू पिला बळे तांको यौवन काल रे रामलीला मंच रे रावण अभिनय करती बेले बेले बापा कहती आ देठबा कहती घनटा सतरे रावण होगा योग्य एते चमत्कार से अभिनय करे एवं घनमामू जो चली गले तांकर बयस बा तांकर बयस सरी आउछि बार्धक्य काल रे मु गला बेलू बहु लोक क्षीर दौरान और भागवत पढ़ा इप्सिता यही प्रश्नर उत्तर निश्चय पाइब एवं जो भागवत पढ़ा से घनमामू सिंधुक बहुत टंका थिला एवं जमी अधिग्रहण टंका भी थिला आ मला माईर गुड़ाई अलंकार थिला मु जाई कहली मते किसी कहले तुम तो घनमामू बहुत भल पाओ आउ ताले मते कुह जे तुम क्षीर पियाई दियो मुझे सब ठीक जाए कि घनमामू टे पचार दियो जे मामू व्यस्त होनी तुम सिंधुक टंका अच्छी तुम सिंधुक तुम अलंकार अच्छी कि भागवत कहीं पढ़ा भागवत कविता भागवत हूँ ओडिया जातिर जीवन वेद से कौन जंत्रणा को उपशम करदेला नहीं भागवत पढ़ाला इप्सिता मु भावुची आशा करी उत्तर निश्चय पाई बिल्कुल बहुत बहुत धन्यवाद आप जो बहुमूल्य समय देले जो कथा सब चर्चा कले निहाती भाव में आपको भल पाउथुवा मनीष मैंने बहुत खुशी होती समय पाई आपको बहुत बहुत धन्यवाद।